नजरीन आवाज़ न्यूज़ में भलीकार आऊं यहाँ बिशारत सुनो आया संझा सैयद हल्ला से हेडलाइन पर वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी सदारत हेठि अॼु वफ़ाक़ी काबीना जो इजलास थींदो। मुल्क जी मौजूदा सियासी तोड़े मुआशी सूरत हाल जो जाइज़ो वरितो वेंदो। सरहद में सखर मुल्तान मोटरवे ते पंजाब ईंदड़ मुसाफ़िर कोच पलटी 5 मुसाफ़िर फौत 20 ज़ख़्मी फौतन जा लाश ऐं ज़ख़्मियुनि खे तालका अस्पताल मुंतक़िल कयो वियो। अस्पताल में एमरजेंसी लागू जैकबाबाद में बाईपास ते मज़दा जो मोटरसाइकिल खे टक्कर हिकु ॼणो फौत। पुलिस जो चवणु आहे त फौती जी सुञाणप ॻुड आदम ख़ान पहर वासी साजिद अली पहर तौरु थी आहे। कोयटा वेझो ॻोठ लूनी वेंदड़ रोड ते अणॼातल हथियारबंदनि जी फायरिंग मोटरसाइकिल सवार मार्च वियो लाश अस्पताल मुंतक़िल। मारिजी वियल शख़्स जी सुञाणप दौदा ख़ान तौरु थी। रातो देरो में पुलिस मुझे इतला ते कार्रवाई करे एक दहशतगर्द के गिरफ्तार करे वरितो। गिरफ्तार थियल दहशतगर्द के कब्जे में बारूदी मवाद रिमोट कंट्रोल ॿियो सामान हथ। पुलिस जो चवणु आहे त गिरफ्तार थियल दहशतगर्द जी सुञाणप सईद उर्फ लंगड़ा तौरु थी आहे। बेरिया सिटी में हथियारबंद फ़ौरन फर दौरान मुज़ाहिमत ते गोली लॻण सबबि नौजवान क़तल। ॻोठ माणक ख़ासकेली वासी अब्दुल लतीफ़ फर दौरान मुज़ाहिमत ते गोली लॻण सबबि मारिजी वियो। अहिड़े खैर वेझो ॻोठ सोणलोर लाड़े वटे हथियारबंदनि फर दौरान मुज़ाहिमत ते नौजवान क़तल। हथियारबंदनि 15 वरियनि जे हाफ़िज़ अब्दुल लतीफ़ मंजू खे गोलियूं हणी क़तल करे फ़रार। आई सिंधड़ी में घरोड़ शाख में पानी की खोट खिलाफ आबादगारनि जो खिबरो मीरपुर खास रोड ते धरणो। टायरनि के बाहे आबादगारनि जो चवणु आहे त घरोड़ शाख में एक ही ॾींहुं गुज़री वञण बावजूद पानी नाहे मोकिलियो वियो। आपाशी अमले तरफ़ां पानी बंदि करे फसल तबाह कया पिया वञनि।